बेड़ियों कागज़ी के हलायूं वरी जिते दुनियादारी न यकसा हुजे जिते दुनियादारी न यकसा हुजे अहिड़े देस सां का सजायूं वरी नंढपिण जा नगमा ॻायूं वरी बेड़ियों कागज़ी के हलायूं वरी। असांजे नज़र में ॿियो सुहिणो शाइर गज़ल जो बहितरीनु शाइर ऐं मूंखे गज़ल में रख ऐं ख़ुशबू जी तन्हाई जहिड़ा नाया किताब ॾींदड़ साईं इकबाल असांजे विच में मौजूदु आहे। साईं खे सांगीतिक छिकनि खां मां जेको आहे मथे सिर ते दावा ॾींदुसि त ख़ैर चइजो हितां गुज़र न करे शहर जो शहर बदल न करे। साईं इकबाल वेंदा बि गुज़ारिश आहे त वठो। मां हीअ हिकु ॿिए शाइर जंहिंजो तालुक़ु सॼी शोबे सां ई आहे ऐं BS पार्ट 3 में पार पढ़ी रहिया आहिनि। हीअ अली शेर छछर खे गुज़ारिश करे सो अचनि ऐं पंहिंजो गज़ल पेश कनि। हमारी भरपूर ताल में अली शेर छछर। अस्सलामुअलैकुम जेलती बोली समय स्टेज सभी आयल शायर के अली का चौथा रुझान तरफ को गजल बयान करने कई जगह राबता बहाल रख जा तो अची सघां थो राबता बहाल रख जा तो अची सघां तो मां फुटी हीअ तो में अची सघां थो राबता बहाल रख जा तो अची सघां तो मां फुटी हीअ तो में तुझे हिजर जाना आऊं दुकान जी वियसि तुझे हिजर जाना आऊं दुकान जी वियसि बरसात जीअं वसीदे हेकर मची सघां थो विजदान में अची जे मूंखे पुकारे ॾिसजांइ विजदान में अची जे मूंखे पुकारे ॾिसजांइ धम धम धमाल पाए वर वर नची सघां थो तूं पाण खां परे थी मूंखे पसी सघीं थी तूं पाण खां परे थी मूंखे पसी सघीं थी तो में ककोर जा पियो आख़िर रची सघां थो ज़िंदगीअ जो ज़हर पीअंदे कॾहिं मरी बि वेंदसि ज़िंदगीअ जो ज़हर पीअंदे कॾहिं मरी बि वेंदसि पंहिंजे हथनि सां मारी तंहिं पर बची सघां थो राबता बहाल रख जा तो अची सघां थो तो मां फुटी हीअ तो में रची सघां थो। साॻियो अलफ़ ओम में साॻियो मंझला साॻियो अलफ़ ओम में साॻियो मंझला छो था थियो गुमराह अड़िजी अखरनि विच में हाणे मां इरफान छछर खे गुज़ारिश कंदसि त पाण अची पंहिंजी शाइरी पेश कनि। किशोर अमीराणी खे गुज़ारिश कंदसि त पाण अची पंहिंजी शाइरी पेश कनि। स्टेज से वेठल सिंध धरतीअ जो आकाश साईं ऐं स्टेज ते वेठल समूरा जेके बि शाइर आहिनि सिंध जा कोई अवामी ऐं मज़ाहिमती शाइर आहिनि कंहिंखे कंहिं सां भेटियूं कोन था पंहिंजो गुज़र आहे साईं जन जे जल सां मुंहिंजी नज़र मिज़ाजनि में मज़ो न आहे करारनि खे किथां आणियूं मिज़ाजनि में मज़ो न आहे करारनि खे किथां आणियूं सिवा तो ज़िंदगानीअ में बहारनि खे किथां आणियूं मिज़ाजनि में मज़ो न आहे करारनि खे किथां आणियूं सिवा तो ज़िंदगानीअ में बहारनि खे किथां आणियूं बुॾी वई प्यार में सोणी रुॻो हिकु सार बणिजी वई बुॾी वई प्यार में सोणी रुॻो हिकु सार बणिजी वई तक़ीदे वक़्तु भुलिजी विया मेहारनि खे किथां आणियूं नदीअ जे आईने में हो ख़ुदीअ ते राति ॾिसंदो हुयो नदीअ जे
आईने में हो खुदीअ खे रात ॾिसंदो वियो ॿुधाइनि चंड जूं ॻाल्हियूं सितारनि खे किथां आणियो वराए वार जा वेड़े छॾे के ई अदाऊं वई वराए वार जा वेड़े छॾे के ई अदाऊं वई पुराने पंध जे हाणे नज़ारनि खे किथां आणियो उफ़क़ जो रंग रात हो मिटीअ में रांदि रांदी का उफ़क़ जो रंग रात हो मिटीअ में रांदि रांदी का मोटी माज़ी हो न लकड़न संभालनि खे किथां आणियो किथे आयूं किथे वासी कहिड़ो इरफान सोचूं था किथे आयूं किथे वासी कहिड़ो इरफान सोचूं था न कोई इंतज़ारनि में निहारनि खे किथां सभी शायर हज़रात की गुज़ारिश है त हू जेको बि असां पढ़नि था उन में जेको आहे सो प्यार रखनि जीअं शेर अची उहो हक़ असां ज़ाहिर रखे ऐं उनखां अलावा जीअं अचनि था उहो पंहिंजी शाइरी सिर्फ़ु पढ़नि ऐं तारीफ़ जी का ज़रूरत न आहे इन करे प्रोग्राम वक़्तु मुख़्तसिर आहे सभु असां शायर जेको आहे सो घणा ॼणा असां सभिनी खे इंशाअल्लाह सभिनी खे ॿुधंदासीं ऐं भरपूर ॿुधंदासीं ऐं सही अवां सभिनी खे गुज़ारिश आहे त शायर हज़रात खे घटि में घटि तारीफ़ जो तारीफ़ में घटि ऐं हींअर मां उन शायर खे गुज़ारिश कंदुसि जंहिंजो तालुक़ु लॉ डिपार्टमेंट सां आहे ऐं उहो लॉ डिपार्टमेंट जो थर्ड ईयर जो शागिर्दु आहे साईं सरदार शाह खे गुज़ारिश आहे त उहा साईं पंहिंजो ग़ज़ल पेश कनि सरदार शाह हक़ मौजूद GS वक़्त जी नज़ाकत खे ज़हन में रखंदे ऐं जी जेके तव्हां शख़्सूं बयान आहिनि इन्हनि जे असां ॻाल्हाए नथा सघूं शायदि ॿुधाइण वॾी ॻाल्हि आहे पर वरी लापरवाही कयूं था प्यार में जान तूं मूंखां पुछी थी प्यार में जान तूं मूंखां पुछी थी छा हू मोहाणो आहे प्यार में जान तूं मूंखां पुछी थी छा हू मोहाणो आहे जेको थी पियो साणो आहे कीअं मछीअ खे ॻार विझे थो तंहिंखे दरिया पार कढे थो कीअं मछीअ खे ॻार विझे थो तंहिंखे दरिया पार कढे थो सिंधूअ जे कप ते तूं जाना मूंखां अहिड़ा सुवाल करी थी मुंहिंजा हिना हाल करी थी सिंधूअ जे कप ते तूं जाना मूंखां अहिड़ा सुवाल करी थी मुंहिंजा हिना हाल करी थी आऊं नेठ उॾामी वेंदुसि मिटीअ मंझि मिटी थी वेंदुसि आऊं नेठ उॾामी वेंदुसि मिटीअ मंझि मिटी थी वेंदुसि हा पर तुंहिंजा सुवाल रहंदा उम्दा उम्दा ख़्याल रहंदा हा पर तुंहिंजा सुवाल रहंदा उम्दा उम्दा ख़्याल रहंदा सिंध पुछी थी छा कॾहिं हू चीरे फाड़े तोड़े विझंदा छा इन मां के सूबा ठहंदा तंहिं पल मुंहिंजे अख मां हिकिड़ो नंढड़ो घोड़ो टिपकी पए थो तंहिं पल मुंहिंजे अख मां हिकिड़ो नंढड़ो घोड़ो टिपकी पए थो सो बि त रोअंदे मूंखे चए थो अहिड़ा सुवाल किथां थी आणे अहिड़ा सुवाल किथां थी आणे अहिड़ा ख़्याल किथां थी छाणे उभ में दूर तकींदे साइण उभ जो अंत पुछी थी मूंखां उभ में दूर तकींदे साइण उभ जो अंत पुछी थी मूंखां तारनि में तारीकी छो आहे रोशन चंड भी रोशन नाहे तारनि में तारीकी छो आहे रोशन चंड भी रोशन नाहे ख़ामोश हवाऊं छो थींदियूं आहिनि लुछंदे लुछंदे भी न पुछनि थियूं ख़ामोश हवाऊं छो थींदियूं आहिनि लुछंदे लुछंदे भी न पुछनि थियूं ख़ाली वाका छाजा आहिनि दरिया में खाका छाजा आहिनि ख़ाली वाका छाजा आहिनि दरिया में खाका छाजा आहिनि नेठ पखी छा मंज़िल पुॼंदो या दरार मथां थी किरंदो नेठ पखी छा मंज़िल पुॼंदो या दरार मथां थी किरंदो पोपट गुल जो रिश्तो छाहे पोपट गुल जो रिश्तो छाहे कोयल मींहं मिलियल छो आहिनि पोपट गुल जो रिश्तो छाहे कोयल मींहं मिलियल छो आहिनि ॻोठनि भिन सदोरी सिंध में ॻोठनि भिन सदोरी सिंध में मुंहिंजा साईं रखियो बि त छाहे शहर जा माण्हू कहिड़ा आहिनि शहर जा माण्हू कहिड़ा आहिनि कहिड़ा आहिनि शहर जा माण्हू कहिड़ा
ते रोई पई हुए तूं हिकिड़े झूने साहिल ख़ातिर मंदर ते रोई पई हुए तूं हिकिड़े झूने साहिल ख़ातिर हुनजे हथ में किस्तो छो आहे माण्हू एॾो सस्तो छो आहे हुनजे हथ में किस्तो छो आहे माण्हू एॾो सस्तो छो आहे एड़ी धूर बजर में साईं इनके छाले पिणो पए थो रोने छाले पिणो पए थो खिलंदे छाले रोइणो पए थो रोवण जी चा वस्प हुजे थी रोवण जी चा वस्प हुजे थी मुर्गण जी कहिड़ी आहे माना रोवण जी चा वस्प हुजे थी मुर्गण जी कहिड़ी आहे माना पैसनि बदिरां छो साहिल खे माण्हू हीअं ॾियनि था काना पैसनि बदिरां छो साहिल खे माण्हू हीअं ॾियनि था काना इन विच में थी राति वञे थी इन विच में थी राति वञे थी कीन पंहिंजी ॻाल्हि फुटे थी वेठे वेठे छिड़क भरी थी ऐं तूं मूंखां सुवाल करी थी वेठे वेठे छिड़क भरी थी ऐं तूं मूंखां सुवाल करी थी एॾी राति ऊंदाही छो आहे दर्द खे एॾी खाई छो आहे एॾी राति ऊंदाही छो आहे दर्द खे एॾी खाई छो आहे मुर्ग में लुर्ग लिकियल छो आहिनि नेण मिठाई भिगल छो आहिनि मुर्ग में लुर्ग लिकियल छो आहिनि नेण मिठाई भिगल छो आहिनि छा को चई थो जीवन कीन जिते का पतवा घटिजे प्यार पत्र जो दंगो सॾिजे जेको अहिड़ो जीवन आहे भल त हलूंगो होॾां आहे हिन बेरंग दुनिया में साईं नफ़रत बिन रखियो बि त छा आहे पंहिंजे पोतीअ सां थो साइण ऐं पोइ मुंहिंजा लुट हुया पंहिंजी पोतीअ सां थो साइण ऐं पोइ मुंहिंजा लुट हुया प्यार मां पेशां खे जुमंदे मुंहिंजो हथ जलियो हथ में प्यार मां पेशां खे जुमंदे मुंहिंजो हथ जलियो हथ में ऐं तो पर्स कयो कच में ॻाल्हि हिन ते पुॼाणी थी वई पूरी पंहिंजी कहाणी थी वई ॻाल्हि हिन ते पुॼाणी थी पूरी पंहिंजी कहाणी मूसी मुंह पिरियन बुराई में बाल कया हाणे मां सिंधी सूबे जी बेसाल जी शागिर्द सुहेल वसणो खे गुज़ारिश कंदसि त पाण ते पंहिंजी शायरी पेश करे तव्हांजी ज़ोरदार ताड़ियुनि जी गूंज में सुहेल वसणो अस्सलाम वालेकुम आप मुझे दोस्तों सदर साहब जी इजाजत गजल हाजिर है जे मुर्गी मिली मूसा तकदीर ठही पवंदी जे मुर्गी मिली मूसा तकदीर ठही पवंदी हिन हुस्न जे शायर जी तहरीर जे मुर्गी मिली मूसा तकदीर ठही पवंदी हिन हुस्न जे शायर जी तहरीर ठही पवंदी नेरन में निहारी जे के ख्वाब पवड़ छकी नेरन में निहारी जे के ख्वाब पवड़ छकी अनपूर हयाती जी ताबीर ठही पवंदी हिन हुस्न जे शायर जी तहरीर ठही पवंदी हर हर दिखली मूसा चीकार करी मुर्गी हर हर दिखली मूसा चीकार करी मुर्गी हिन ॻोठ गलीअ में हिक तशहीर ठही पवंदी हिन हुस्न जे शायर जी तहरीर ठही पवंदी अख अख में लही अटकी मेराज जो पैमानी अख अख में लही अटकी मेराज जो पैमाने हटंदी तसली सारी तस्वीर ठही पवंदी हिन हुस्न जे शायर जी तहरीर ठही पवंदी चुनरी जे पवे सुर्की महकार पवे चुनरी जे पवे सुर्की महकार पवे मुर्गी हर तरफ थदी विखजी का हीर ठही पवंदी हिन हुस्न जे शायर जी तहरीर ठही पवंदी जज्बन में हुजे जिद्दत मुझन में रवानी जज्बन में हुजे जिद्दत मौजन में रवानी जे उल्फत जे चिटे सागर में सीर ठही पवंदी जे मुर्गी मिली मूसा तकदीर ठही पवंदी हिन हुस्न जे शायर जी तहरीर
सो असां हिन पंडाल में असांजे सिंधी ॿोलीअ सोने शायर ख़ालिद राजभर खे असां भलीकार चऊं था जो असांजे प्रोग्राम में शामिल थिया ऐं हींअर मां सिंधी शोबे जे फाइनल जे शागिर्द रुस्तम सिंधी जी गुज़ारिश कंदुसि सो बचा में पंहिंजो इसम पेश कयूं। अखियन में लुढ़क के होंदा चपन ते टहक बे होंदा अंदर में दिल बई जुड़ंदी जॾहिं भी दें बई जाना मौजूद दोस्तों ये संग हिकिड़ी गज़ल आहे तव्हांजे हथ जज़्बनि खे ॾिसो कयां वेही वक़्त सां विढ़ाऊं जज़्बनि खे ॾिसो कयां वेही वक़्त सां विढ़ाऊं ऐं इश्क तुंहिंजी राहनि ते अखियुनि भर हलाऊं तुझी हवा में चल जुड़े तू सिंधु किनारे रक्त करी तुझे कदमन ते सिर रखां तुझे शेरनि खे चुमां किथे हिन चप चुमण जूं ॻाल्हियूं किथे हिन चप चुमण जूं ॻाल्हियूं पीढ़ीअ जो भाकुर भरियो न आहे कहिड़ो आऊं हालतियूं आहिनि कहिड़ो लफ़्ज़नि ते लिखां विछोड़े जी वेल आ जाना विछोड़े जी वेल आ जाना सरासर सूर खवायो आ अखियुनि खे तूं और मूंदे मथां गदागर थी न वञां विछोड़नि जी वेल आ जाना सरासर सूर खवायो आ अखियुनि खे तूं और मूंदे मथां गदागर थी न वञां मिटी सां मुंहुं जोड़ियो आ अदल सां इश्क जो नातो मिटीअ सां मुंहुं जोड़ियो आ अदल सां इश्क जो नातो प्रीत बस कणो वञिजो प्रियत बस कणो वञिजो मथे तो सिंध खे वञाऊं पुराणे धूर हिन ॿेड़ीअ खे पुराणे धूर हिन ॿेड़े खे ॾिसी तो समुंड भरियो खाए सफ़र में केॾा आञा जा कॾहिं मिली त तोसां सलाम मछन जी मख जहिड़ो दरिया मछन जे मुख जहिड़ो दरिया नदी के मेहर कोन उकरे थो मछन जे मुख जहिड़ो दरिया नदी के मेहर कोन उकरे थो जो वागुनि के वात में बीठे चवे सोणी अञा आऊं जज़्बनि खे ॾिसो कयां वेही वक़्त सां विढ़ाऊं ऐं इश्क तुंहिंजे राहनि ते पंहिंजा अखियुनि भर हलाऊं छो किथे रुकजूं रफ़ीको इफ्तिकार रुकजे नथी छो किथे रुकजूं रफ़ीको इफ्तिकार रुकजे नथी ज़िंदगीअ जी आरज़ू में जुस्तजू थकजे नथी साथियो संदरा वॼी हलंदा हलो वधंदा हलो पाण छो बीही रहूं दुनिया जॾहिं बीहे नथी हाणे मां सिंधी शोबे जे 5 साल जे शागिर्द किशोर अमीराणी खे दावत ॾींदसि त पाण जी पंहिंजी शाइरी पेश करे तव्हांजी ज़ोरदार ताड़ियुनि में साथियों महमूद स्टेज ते ताईं मां शिरकत में वेठल आहिनि जंहिंखे सिर्फ़ु किताबनि में जीअं असां मुलाक़ात थींदी आहे उन्हनि खे रूबरू सुवाल बस ऐं उन्हनि जे साम्हूं शाइरी पढ़णु असां सफ़ा अदब जा प्रैक्टिकल शागिर्द आहियूं जॾहिं सॼी ॻाल्हि जेका आहे तव्हां सां गज़ल कशमकश में पुरकशी पैदा कजे कशमकश में पुरकशी पैदा कजे ज़िंदगीअ में नगमगी पैदा कजे वॾ वॾाईअ खे तड़े ॿाहिरि कढे वॾ वॾाईअ खे तड़े ॿाहिरि कढे सोच में को सादगी पैदा कजे सूर जा शिकवा गिलास न कजनि सूर जा शिकवा गिलास न कजनि दर्दनि सां बि दिलि लॻी पैदा कजे रंज रुसामन में रखियल छाहे भला रंज रुसामन में रखियल छाहे भला और ते अच हिकु जुमी पैदा कजे बाट आहिनि बेजरा सभु प्यार जा बाट आहिनि बेजरा सभु प्यार जा तूं हलिया रोशनी पैदा करे राणो मां ऐं तूं अथी मुमल पओ राणो मां ऐं तूं अथी मुमल पओ
कातते दीवानगी पैदा करे, कशमकश में पुरकशी पैदा करे, जिंदगी में नगमगी पैदा करे। मेहरबानी। इहो किशोर खंडेराणी जंहिं पंहिंजी नज़र पेश कयो। सदाई कागज़ बरन रहियो आहे, सदाई कागज़ बरन रहियो आहे, असांजे आब सनोज यापो सदाई कविता ज़ख़्म भरिया आहिनि, असांजी दिला सॼी ताको। ऐं हींअर मां ॿिए शाइर खे गुज़ारिश कंदुसि जंहिंजो तालुक़ु सोशियोलॉजी डिपार्टमेंट खां आहे, बिना कंहिं जे तमीर अयाज़ मौलवी खे गुज़ारिश आहे त उहो अचनि ऐं पंहिंजो गज़ल पेश कनि। तमीर अयाज़ मौलवी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नज़म पेश आहे। आओ दासी गंगा तू जमुना तू रावी तू सिंधु मन मुंहिंजे ते हावी तू। आओ दासी गंगा तू जमुना तू रावी तू मन मुंहिंजे ते हावी तू सिंधु तू किंजर केटी बंदर तू। आओ दासी रिमझिम तू वादड़ तू सारंग तू थर में थीजण बारिश तू पूरब जोआ सावण तू। आओ दासी राज़ी तू काज़ी तू मालिक सालिक राज़िक तू। आओ दासी राज़ी तू काज़ी तू मालिक सालिक राज़िक तू लालण तू बांभण तू। आओ दासी दाता तू धरती मुंहिंजी माता तू गीत मिटीअ जा गाता तू। आओ दासी सुंदर तू गिरजा मस्जिद मंदर तू। आओ दासी सुंदर तू गिरजा मस्जिद मंदर तू बिश्त में जामू झाती पाती उन में मिले मूंखे अंदर तू। आओ दासी कोयल तू अमीर। आओ दासी कोयल तू पायल तू छिन छिन तू। आओ दासी कोयल तू पायल तू छिन छिन तू बीजल तू घायल तू साल सुरन में वजायल तू। आओ दासी गोरख तू। आओ दासी गोरख तू काछो तू निमजे वण जो पाछो तू। आओ दासी गोरख तू काछो तू निमजे वण जो पाछो तू। आओ दासी कोसर तू पानी तू मुंहिंजो दिलबर जानी तू। आओ दासी कंहिंजो वटना सानी तू। महिरबानी। सूफ़ीअ साफ़ कयो भोई वर्क वजूद जो। सूफ़ीअ साफ़ कयो भोई वर्क वजूद जो तंहिंखां पोइ थियो जीअरे पसण पीढ़ीअ जो। हाणे मां गुज़ारिश कंदसि ज़िंदगी बशीर अहमद खे त पाण अची पंहिंजी शाइरी पेश कनि जंहिंजो तालुक़ु केमिस्ट्री डिपार्टमेंट सां आहे। कौन आई है? अभी असांखे मौजूदु आहे ऐं हींअर मां जेको आहे सो हिन सेशन जे आख़िरी शाइर जेको असांजो सेशन आहे हुनखे आकाश जे हिन सुरनि खां दावा ॾींदुसि त नाम आकाश तो पंहिंजो रखी था छॾियो जंहिं मोहबत कॾहिं बि मारी हुजे ऐं संदसि शइ ख़ूबसूरत रात केड़ी आ प्यारी कीअं पेरी पचाइजे चंड दोरी थी पवे हुनखे खणी पाराइजे। उर्दू डिपार्टमेंट सां असांजो तालुक़ु आहे ऐं पाण BS जा शागिर्द आहिनि। सिराज हाली प्रोग्राम जी गुज़ारिश आहे त उहा असांखे नमस्ते। वालेकुम नमस्ते। मतला पेश करता हूँ, गौर कीजिएगा। मुझे घर भी तो जाना है,
जरा तुम हाथ को छोड़ो। मुझे घर भी तो जाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। यही फिर लौट जाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। मुझे घर भी तो जाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। यही फिर लौट जाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। मेरा हर काम हर पागल अधूरा ही पड़ा होगा। मेरा हर काम हर पागल अधूरा ही पड़ा होगा। मुझे ही करने जाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। यहीं पर लौट जाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। घड़े लेकर मेरी सखियां खड़ी हैं झील पर कब से। घड़े लेकर मेरी सखियां खड़ी हैं झील पर कब से। मुझे पानी पिलाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। यहीं पर लौट जाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। जरा तुम हाथ को छोड़ो। तुम्हारे नाम का दीपक मगर में भी जलाना है। तुम्हारे नाम का दीपक मगर में भी जलाना है। तुम्हें भगवान माना है, जरा तुम हाथ को छोड़ो। यहीं पर लौट जाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। तमाम घर काम करके फिर तेरे ही पास आना है। तमाम घर काम करके फिर तेरे ही पास आना है। मुझे वादा निभाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। यही फिर लौट आना है, जरा तुम हाथ को छोड़ो। नए इल्जाम लगने हैं, बहुत बदनाम होना है। नए इल्जाम लगने हैं, बहुत बदनाम होना है। तुम्हें मुश्किल से पाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। नए इल्जाम लगने हैं, बहुत बदनाम होना है। तुम्हें मुश्किल से पाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। यही फिर लौट जाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। यही फिर लौट जाना है, जरा तुम हाथ को छोड़ो। बहुत शुक्रिया। अजोग ही चारा सारे उसारा विचार फेर रामनाथ पन पन थीसना सही आज संगाना सुने मंगा तदे मार धार दे जार हार हार दे गिड़ी गिड़ी रणा पयो गिड़ी गिड़ी रणा पयो वजो कमे दियो वजो बनी पे के जो अञा पयो अजोनी गणपत मुशारे जी बेप्यारे असां जेका प्यारा मां नाशा रिजवान मां बदू फातिमा असां हाणे उन्हनि पैसा पैसे करासीं जेके असांजे स्टूडेंट आहिनि उन्हनि असांजा महिमान ख़ासि असांजे मुशाइरे में शिरकत कंदा उन्हनि खे असां शामिल कंदासीं। आतिश अमीर जान खे मां सॾींदुसि और असां बाद जो असां बतूर फातिमा जी लाइ कंदासीं। लिखण ज़िंदगी कीअं छॾिजे, लिखण बंदगी इश्क अखरनि जो रखी दोस्ती कीअं छॾिजे। आदर्श अमीर तू केर अरे मां रूमी हां तू केर अरे मां रूमी हां रे रूमी मूंखे वक्त ना बेवक्त करें तू केर अरे मां रूमी हां रे रूमी मूंखे वक्त ना बेवक्त करें तू केर अरे मां दोषी हां रे दोषी मूंखे वक्त ना बेवक्त करें इन पत्थर में नेठ वही मूं डोरा दारे जान दी इन पत्थर में नेठ वही मूं डोरा दारे जान दी द्वाय सबको रूप पतो मोजी धरती आमूर्ति ये मूर्ख समझ नहीं आए ना का रेखा धन नहीं आए ना ये मूर्ख समझ नहीं आए ना का रेखा धन नहीं आए ना ये रूप निखरनो आए ना का मोजी करनी आए ना ए रूमी मुखे वक्तना ए दूसी मुखे वक्तना बेवक्त करें रागी मुखे वक्तना ये रही दोस्तों मुझे थोड़ा नजम आए तो आप पेश नजम आए इतिहास के पनन में केडी उवास आए इतिहास के पनन में केडी उवास आए धरती धुरी बने थी तुलसी सिवास आए
कोई पतो ना है मुझो धर्म केड़ो कोई पतो ना है भगवान या खुदा दिस हको तुम्हें उठाए गलमान मान जाना दूनु दिनु खड़ी बन गलमान मान जाना दूनु दिनु खड़ी बन जन्नत की भुजना है जन्नत की तू खड़ी बन गीता भी पढ़िया कुरान भी पढ़ो गीता भी पढ़िया कुरान भी पढ़ो तनखा आगे जो आयो इंसान भी पढ़ो केड़ो नरकवासी कहलाए सरलाए केड़ो नरकवासी कहलाए सरलाए पिंडत मुला बुदाए शाही परे नाए मुहन में मुंह रखो तहजीब पे लिखाए मुहन में मुंह रखो तहजीब पे लिखाए मुंह में धरा बदल जी धरती भिजे रखाए सिंदूर के फटे तो कोई पतो ना है सिंदूर के फटे तो कोई पतो ना है तहजीब के सिताई कोई नथो बुधाए सच्चल बिया आया मुंह में इशारा आए सच्चल बिया आया मुंह में इशारा आए तो साण प्यार धरती केड़ो अथा आए अगलास भी सो हो मकान है समर्थन अगलास भी सो हो मकान है समर्थन मुकान भी उपयो आए वही रहत मतभेद में हलियो मंदर है मस्त तू सब मतभेद में हलियो सौ खुदा बनिया केड़े खुदा देखो तमाम बेहतरीन शायरी आदर्श हुई रोग से रोके सही सदके के हन नाइन जोड़े तोड़े सही आओ जो आवाज आया जिंदगी जो राज आया तो बना मालूम गाए मोड़ जे मोड़े सही हाणे मास्टर जी से नौशी नौजवान थे नौशी नौजवान सिटी डिपार्टमेंट फाइनल ईयर जी शागिर्द उस्ताद बुखारी स्टूडेंट सां रुडो घणोथम लुचो घणोथम सठो घणोथम ज़यान जानी समझ मुझो गवाह थींदो ज़मीन ॾींदी बयान जानी अज़ीम आई कमाल वांगे हसीन सोणे ख़याल वांगे तॾहिं तुंहिंजो जमाल जलवो जॾहिं दरिया जवान जानी ज़ोरदार तारीफ़ में नौशी नौजवान खामोशी में जुदाई सह रहे हैं हम तो खामोशी में जुदाई सह रहे हैं उनका इल्जाम गिला और शिकवा सह रहे हैं हाँ माना कि जुदाई वो भी हमारी सह रहे हैं पर दुनिया में बहुत शोर मचा रहे हैं हम तो खामोशी में जुदाई सह रहे हैं उनका इल्जाम गिला और शिकवा सह रहे हैं पत्थर रख के दिल पे हंसी होठों पर ला रहे दिल पे हंसी होठों पर ला रहे हैं अंदर अंदर हम बहुत रो रहे हैं हम तो खामोशी में जुदाई सह रहे हैं उनका इल्जाम गिला और शिकवा सह रहे हैं महफिल में होते हुए भी हम आज तन्हा हैं महफिल में होते हुए भी हम आज तन्हा हैं उनकी यादों में हम खोए हुए हैं हाँ मगर उनसे हमें कोई गिला नहीं हाँ मगर उनसे हमें कोई गिला नहीं उनसे कोई शिकवा शिकायत नहीं हम तो खामोशी में जुदाई सह रहे हैं उनका इल्जाम गिला और शिकवा सह रहे हैं प्रोग्राम करते हुए उर्दू डिपार्टमेंट के शागिर्द आशा अरशद उम्मीद तारीफ़ विज्ञान साहब जो मौजूद है उर्दू डिपार्टमेंट फाइनल ईयर जो शागिर्द है तारो ही हज़रत इश्क जो मजमू आयो आखिर सिस्टम सा सडीडस मेरे सामने उनकी तारीफ करते गए होशियारों की होशियारी देखिए अरशद उम्मीद अस्सलाम वालेकुम बहुत बहुत शुक्रिया सदर मजलिस की इजाज़त से
मुझसे तुम आंख मिलाकर देखो, मुझसे तुम आंख मिलाकर देखो, पत्थर है ये पत्थर हिलाकर देखो। वाह। मुझसे तुम आंख मिलाकर देखो, पत्थर है ये पत्थर हिलाकर देखो। बहुत नाज है तुम्हें अपनी हंसी पर, करो इश्क फिर मुस्कुरा कर देखो। बहुत नाज है तुम्हें अपनी हंसी पर, करो इश्क फिर मुस्कुरा कर देखो। इश्क के शेर पर मौजूद एक शेर है कि यूसुफ बना ताजदारे हुस्न कैसे, यूसुफ बना ताजदारे हुस्न कैसे, इब्राहिम कैसे खलील बन गया है। एक मोहम्मद की खातिर बनाकर दुनिया, अल्लाह इश्क की दलील बन गया है। गदर के चंद अशआर वो पूछ रहे हैं कि क्या मुख्तलिफ है, वो पूछ रहे हैं कि क्या मुख्तलिफ है, जबकि उनकी हर अदा मुख्तलिफ है। वो पूछ रहे हैं कि क्या मुख्तलिफ है, जबकि उनकी हर अदा मुख्तलिफ है। ए खुदा देख लो अपनी नेक बंदी को, हाथ तो वही है मगर दुआ मुख्तलिफ है। ए खुदा देख लो अपनी नेक बंदी को, हाथ तो वही है मगर दुआ मुख्तलिफ है। हम पर नहीं होती कभी नजरसानी, हमारे मुल्क का शायर। हम पर नहीं होती कभी नजरसानी, हमारे मुल्क का शायद खुदा मुख्तलिफ है। रोजगार होता तो कर भी लेते, रोजगार होता तो कर भी लेते, यार ये इश्क बड़ा मुख्तलिफ है। रोजगार होता तो कर भी लेते, यार ये इश्क बड़ा मुख्तलिफ है। कितनी तारीफ उस पर अजियत है, कितनी तारीफ उस पर अजियत है कि अब मेरी जरूरत है। मेरे चेहरे पे झुर्रियां पड़ गई हैं और वो अब भी खूबसूरत है। मेरे चेहरे पे झुर्रियां पड़ गई हैं और वो अब भी खूबसूरत है। लोग मजनू को भूल गए हैं, आज के आशिकों पे लानत है। सिंधी डिपार्टमेंट थर्ड ईयर की शागिर्दा अधिका की गुजारिश करासी तो वो इंग्लिश शेयर पेश करे। ऐं दोस्तनि खे शायद दोस्तनि खे गुजारिश करे वञा त वक़्तु तमामु मुख़्तसर आहे, उन करे कोशिशि करे पंहिंजो हिकिड़ो एतिरो पेश कयो त तव्हांजी महिरबानी। अधिका सिंधी डिपार्टमेंट थर्ड ईयर जी शागिर्दा। मुखी
बिछड़ी व्याजे अज हदीका बिछड़ी व्याजे अज हदीका जानी जेड़ा याद चलता के रंगे नाचो जी सगलोरा दर्द से नैन जीत का ही पूरा के जीतन जी छोड़ी जो ही पूरा के घर में दिल मुझे हरके पई सिद्ध भर के पई सिद्ध भर के पई लेकिन जदी फुर्सत नालो आए हां इसके सुधरा ए नजर जो इंतहाई बेहतरीन शायर आप जी सुधरे नज़्म है गोरख आसमानन के सहीफन जेड़ी सदफ प्यार दे ही अचण ते आजिया आऊं वादू वाह जे वेझो सफा अख मां तुंहिंजो अचण थो जाजिया आसमानन जे सहीफन जेड़ी सदफ प्यार दे ही अचण ते आजिया आऊं वादू वाह जे वेझो सफा अख मां तुंहिंजो अचण थो जाजिया ऐं मुक़दस क़ौमना पोशाक खे जा छॾे फूके ओढ़ियो थी वञी आऊं वारी थर जो हिकिड़ो कणो जे अची तो में रहा हीरो थियां आऊं वारी थर जो हिकिड़ो कणो जे अची तो में रहा हीरो थियां ऐं तूं मुंहिंजी पोइ सदब सॼी सदा भैंसरनि जा साध सारा आशना मुखां बनाइनि भैंसरनि जा साध सारा आशना मुखां बनाइनि आऊं घण चारण न जाना छा थियो तू मिठी मदियन जी गोयल छोकरी आऊं तुझे छेड़ड़ा छेकारिया ऐं अकेलो डोल डोरे कंहिं झूने जे वलर जी तौंस खे तकड़ी उतारिया पोइ खणी लश्कर फिरौनी पाण ते का काह कर पोइ खणी लश्कर फिरौनी पाण ते का काह कर ऐं सामरी के साज़िशन जा जाल फलकी गावन आऊं मूसा थी पवाए कोन किती को आऊं मूसा थी पवाए कोन किती को बचे तू मुझी खुदाई आऊं खलीली खास तुंहिंजो ऋण कंदी में पंहिंजे सपननि जा समूरा काफ़िला हकले छॾियां हा मगर तोखे पंहिंजो पाण सां हिकिड़े भाकुर में भरियां ऐं पाण में तहलील हा मगर तोखे पंहिंजो पाण सां हिकिड़े भाकुर में भरियां ऐं पाण में तहलील कयां आऊं हिकिड़ो सियार थी आहियां पुगो तूं त आहीं हिल गोरख सिंध जी आऊं हिकिड़ो सियार थी आहियां पुगो तूं त आहीं हिल गोरख सिंध जी तो पसंद है को बि रस्तो कोन आहे पाण ॾाढे वात जी कई ॻाल्हि आहे ही सभई पुट कासमनि जा पाण ते आहिनि चिड़ियल पाण ॾाढे वात जी कई ॻाल्हि आहे ही सभई पुट कासमनि जा पाण ते आहिनि चिड़ियल हथ सां जे पान ॾींदे ही सभई दी कूड़ वेंदा आऊं कारूं जर्जियां बिछो ई हूंदुसि कोट ॾीजी जो किलो सामिन ॾियण लाइ तयार आहियां हिकिड़ो गज़ल अर्ज़ है तारन के जो पल तरसाए आऊं आहियां गोड़े में जो ॻाल्हाए आऊं आहियां तारन के जो पल तरसाए आऊं आहियां गोड़े में पियो जो ॻाल्हाए आऊं आहियां ऐं सबको भाकुर भाकुर आहे तूं अकेली सबको भाकुर भाकुर आहे तूं अकेली तो वट आदि भलको नाहे आऊं आहियां सबको भाकुर भाकुर आहे तूं अकेली तो वट आदि भलको नाहे आऊं आहियां ऐं धरती ते जो गीतन रक्स कयो आहे शेर वगी छिमकार जा आहे आऊं आहियां काबा किबला तुंहिंजा आहिनि तोखे परता काबा किबला आहिनि तोखे परता
मूले सिंदड़ी जन्नत आहे आऊं आहियां बाबा केतिरा तुंहिंजा आहिनि तोखे परता मूले सिंदड़ी जन्नत आहे आऊं आहियां ऐं माण्हू वटि जो दर्द पिया आहिनि दिलि में से माण्हू पियो थो सुर में ॻाए आऊं आहियां महिरबानी खेल सजानो बाटनी फाइनल ईयर की शागिर्दानी है केसरी दासना चेक शेयर करें साधारण मैं सच बताऊं तो मुझे वैसी लगती है मुझे वैसी लगती है तुम इंसानों से अलग दिखते हो उदासी का ढोंग करते हो आंखों में नमी लाते हो किस तरह शराफत का किरदार निभाते कितनी कोशिशों से मासूमियत का लिबास ओढ़ते हो तुम जंगल की दरिंदों की राजकुमार लगते हो मुझे भी उदास करते हो खुशियों की मांग करती खुद को खुशियों का भिखारी कहते हो डूब कर देखा है तेरी आंखों को मैंने एम्पायर का मिजाज रखते हो न जाने कितनी हसीनाओं का खून पिया होगा तुमने न जाने कितनों के खून का ख्याल रखते हो तेरी नजर नहीं इंसान सी सच बताऊं तेरी हंसी से मैं डरती हूँ तभी अपनी बहादुरी को साबित करने के लिए हर शाम सुबह में लड़ती हूँ मुझे लगा मैं मोहब्बत किससे करती हूँ यही वजह है मैं तुम पर इतना क्यों पड़ती गलतफहमियों का शिकार लगते हो जब से मैंने जाना है तुझे जहनी बीमार लगते हो सोचा था तभी बनकर तेरा इलाज करूंगी सोचा था तभी बनकर तेरा इलाज करूंगी कभी कभी मायूस हो जाता तो मुझे इलाज करते हो औरतों के शौकीन हो औरतों की प्यास रखते हो उन्हीं को खास कर उन्हीं से मोहब्बत की आस रखते हो अपनी नजर पर काबू नहीं या नजर को हर किसी पर खास रखते हो दिलों को तोड़कर अफसाने जोड़ना दिलों को तोड़कर अफसाने जोड़ना खुद को जिंदा बादशाह कहकर फखर से खुद को अफसाना निगाह कहते हो
वाह दिखावा करके जो एहसास दिल का और कभी खुद को फखर से आश्कार किया न जाने क्यों तेरा ख्याल करता है मुझे सोचती हूँ संसार मुझे जैसे वो वैसे क्यों नहीं जो नहीं वो सब क्यों हो गए सुनो तुम क्यों मुझे थैंक यू दोस्तन की वरी मां गुज़ारिश करे त पंहिंजी शायरी मां हिकिड़ो ई आइटम चूंड कयो जेको भरोसो वक़्तु मुख़्तसर आहे उन करे असां तव्हांजा नथा करे सघूं हाणे मां जे शाइर खे ॾिसंदे रहियो आहियां यकीनन जदीद सिंधी शाइरी जो हिकिड़ो नओं नालो आहे फवाद कलवर हिकु अहिड़ो नौजवान शाइर जंहिंजी शाइरी में संत जी छोरीअ जी ॿोलीअ जी रिधम समायल आहे सही त हुन जी शाइरी घुंघरू ॿधी रक़्स करे थी अवां जी भरपूर तारीफ़ में फवाद कलवर ऐं कैसी सुनण सां सॼी सारा लुड़का अखियुनि जा हारे कागर ते सारा लुड़का अखियुनि जा मूं बेड़ी तारे कागर ते रात वरी हिकु नावल खे तरतीब ॾेई रात वरी हिकु नावल खे तरतीब ॾेई रात सॼो मूं ख़ुदि खे मारे कागर ते अवां जी भरपूर तारीफ़ में फवाद कलवर टंगियल आया मां वक्त जी दीवार ते मूले सागी लालवा या छां केड़ो मुझो नाम मुझी केड़ी जिंदगी आए समय जी जरा गजल आए बखमा जिए तू निकती है बखमा जिए तू निकती है दिल में सवाल डोड़िया बखमा जिए तू निकती है दिल में सवाल डोड़िया पंहिंजे मिलन महल छो एडो घड़ियाल डोड़िया बखमा जिए तू निकती है दिल में सवाल डोड़िया पंहिंजे मिलन महल छो एडो घड़ियाल डोड़िया तुझी निगाह मद छुलक दे ठां तुझी निगाह मांझे मद छुलक दे ठाऊं मटका खणी हथन में तोड़े कलाल ढोया तुझी निगाह मांझे मद छुलक दे ठाऊं मटका खणी हथन में तोड़े कलाल ढोया का चेल थी सुराई आई नमोजे हथ में प्यासे हरण जिया जे मुझा ख्याल डोड़िया काचेल थी सुराई प्यासे हरण जिया जे मुझा ख्याल डोड़िया जै पल खुदा हथन सा तुझी मिट्टी थे जहान जा सब तोड़े जमाल जै पल तुझी मिट्टी थे गोई तै पल जहान जा सब तोड़े जमाल डोड़िया तुझे वास वन में एड़ी हुई कशिश जो तुझे पुठियां सारा भोरा बताल डोड़िया तुझे वास वन में एड़ी हुई कशिश जो तुझे पुठियां सारा भोरा बताल डोड़िया आखिरी शेर आयत पहुंची बुलंदियुनि ते एक गाल याद रखजा अक्सर उरूज बोया आइन गवार डोड़िया बखमा जिए तो निकती है दिल में सवाल डोड़िया पंहिंजे मिलन महल छो एडो ख्याल डोड़िया डॉक्टर साहब जी आने नज़म आए नज़म जो उन्वान है इया बीवा हयातिया दुखन में ॾींहं थो गुज़रे दुखन में ॾींहं थो गुज़रे रुॾनि में रात आ पंहिंजी सुखन खां दूर था ॻाल्हियूं डजन में ॾात आ पंहिंजी अञा ईमान वांगे आ ऐं दुश्मन ज़ात आ पंहिंजी मरण में जीत था भायूं झुकण में मात आ पंहिंजी वॾाठी वक़्त खां अॻु में खुटासूं वक़्त खां अॻु में हिजर जो हंधु माणियोसीं चुमियुनि जे तख़्त खां अॻु में रहियासूं दर्द सां रुलंदा खड़ी सुख जी नफ़ाती आ इहा बि का हयाती सवाले घर के डालने अब
असांजो वक्त कीअं आयो बणायो तंहिं तमाशो बणी हमदर्द जो आयो ॾिसो बणायो तंहिं तमाशो बणी हमदर्द जो आयो ॾिसो चओ तरस खां धाया असांजो केर भी कोन्हे रन था देव धरती ते असांजो पेर भी कोन्हे रन था देव धरती ते असांजो पेर भी कोन्हे असांखे ऐश जीवन जो नई का सल्तनत घुर्जे रुगो पंहिंजी हयातीअ जी ज़मानत लाइ डुबूं था पिया असां पंहिंजे वसीलनि जी हिफ़ाज़त लाइ झुकूं था पिया असांजा दुख त आलम जे करनि खां ई घणा आहिनि असांजे दर्द जी वाई अञा कंहिं बि नगाती आहे इहा बि का हयाती आहे असां कंहिं जाना जी असां कंहिं जाना जी न ज़ुल्फ़नि जो को गुल थियासूं असां माणी अकेला ई न मेले जो को गुल थियासूं असांजे लाल शेखूती चपड़ खे कंहिं चखियो न आहे असांजी बकमली भूरे बदन सां को बखियो न आहे असांखे कंहिं बि अखियुनि सां न अची इश्क जी ओगड़ असांखे पदमणीअ जो कद चुमिल सां कोन मापियो आहे रहियो ई रूबरू आहे प्यासो कॾहिं कंहिं मां राखियो आहे अञा कंहिं छेड़ी छोरी असां सां न लड़ाती आहे इहा बि का हयाती आहे गुज़ारियो दार था कंहिं खां लिकायो दार था कंहिं खां हयातीअ में मज़ो न आहे हयाती नर्क काती आहे इहा बि छा हयाती आहे असांजी छा हयाती इहा का हयाती आहे इहो सिंध जो नौजवान शाइर फवाद तलवट हयाती खां पोइ हाणे मां असांजे ज़िंदगीअ खे ज़िंदगी बशीर अहमद सना केमिस्ट्री डिपार्टमेंट जी शागिर्द आहियां मूंखे सॼी सदाम जो यकीनन महफिल के थोड़ा दिलचस्प बनाने लाए सदाम जी शायरी ज़रूरी है सदाम सिंधी डिपार्टमेंट थर्ड ईयर जो शागिर्द है मोतमा जेको आहे सो गेट जो शाइर आहियां पर पंहिंजो हिकिड़ो गेट पढ़ी पोइ जेका दोस्त आहिनि 8 ॾींहंनि लाइ करे जेको इंतज़ारु रखी आहे त शाइरी पढ़जां उहा रंगीला रंग रचे अबो जेकी ज़ालू रंगीला रंग रचे
बोझ ईजाई कारा पूरा कीड़ा बसा की न घटाई कारा पूरा कीड़ा बसा की न घटाई नथा सायाई इंसान ते इश्क के हिकिड़ो गज़ल आहे जेको असां नाम जो इस्तेमाल में जेको लीमो हूंदो आहे उन ज़िंदगीअ ते आहे जंहिंजी जेको फरमाइश हली पई मासूम खे मरोटे छिके कढनि था पाणी मासूम खे मरोटे छिके कढनि था पाणी दुख में सदी कहानी मासूम खे मरोटे छिके कढनि था पाणी दुख दर्द सां भरियल लीमे सदी कहानी लीमे जा लीम लॻनि लीमे जा लीम लॻनि था इंसानी हथ ॾिसनि था लीमे जा लीम लॻनि था इंसानी हथ ॾिसनि ढेर ते था कम खां पोइ ढेर ते था उछली में हथ हेवानी दुख दर्द सां भरियल लीमे सदी कहानी छुरीअ जे तेज़ धार सां छुरीअ जे तेज़ धार सां उज़वा अधोद कनि था छुरीअ जे तेज़ धार सां उज़वा अधोद कनि था गुर्दा पिपड़ ऐं छीछड़ा वढजनि था बेज़ुबानी दुख दर्द सां भरियल लीमे सदी कहानी वण पीउ डार भार वण पीउ डार भार टारीअ में जा सामाणी वण पीउ डार भार टारीअ में जा सामाणी सा लीमड़ी वई लुटजी हरकत पुछां शैतानी लीमड़ी वई लुटजी हरकत पुछां शैतानी सावन पननि जे विच में जो झूमंदो पियो हो सावन पननि जे विच में जो झूमंदो पियो हो खटन बटन फुड़ल रहे खटन बटन फुड़ल रहे बिखरी वयस जवानी दुख दर्द सां भरियल लीमे सदी कहानी इंसान अख बटियो ऐं कुझु ज़ुल्म खे घटायो इंसान अख बटियो ऐं कुझु ज़ुल्म खे घटायो छो पिया मिटियो मिटा निशानी दुख दर्द सां भरियल लीमे सदी कहानी जो क्या ग़रीब आहियां छा करे सघां थो जो क्या गरीब आहियां छा करे सघां थो मोला मथां वसाए का सम्झ आसमानी दुख दर्द सां भरियल लीमे सदी कहानी अमीर चांडियो पंहिंजो वज़न तकड़ा में ॿुधाईंदो असांजो दोस्त सिंधी डिपार्टमेंट फाइनल ईयर जो शागिर्द आहे गाए ॿुधाए न गाए गाए झुंगारे बाबा तलबई तवारूं लॻियूं सावर जूं तलबई तवारूं लॻियूं सावर जूं वरी यादि आयूं मॻियूं सावर जूं वरी यादि आयूं मॻियूं सावर जूं हवा
वरी याद आयूं मगियूं सांवरनि जूं अखियुनि सां के अखियूं शरारत कदियूं अखियुनि सां के अखियूं शरारत कदियूं झुकी पंहिंजी दिलगी जी पारत झुकी पंहिंजी दिलगी जी पारत कदियूं सभई याद आहिनि ठगियूं सांवरनि जूं सभई याद आहिनि ठगियूं सांवरनि जूं वरी याद आयूं सांवरनि जूं अलाए छो त आकाश सिदका भरे थो अलाए छो त अलाए छो त सिदका भरे थो ही मस्तानो बेमौत छाले मरे थो ही मस्तानो बेमौत छाले मरे थो लगे थो के दिलियूं भगियूं सांवरनि जूं लगे थो के दिलियूं सांवरनि जूं वरी याद आयूं मगियूं सांवरनि जूं तलब ऐं तवारूं लॻियूं सांवरनि जूं तलब ऐं तवारूं लॻियूं सांवरनि जूं वरी याद आयूं मगियूं सांवरनि जूं वरी याद आयूं मगियूं सांवरनि जूं हाणे असांजे स्टूडेंट नशस्त्र जी आख़िरी शाइर आहे असां वटि मौला सुलेमान उनखे मां सॼे उर्दू डिपार्टमेंट से करिए ॾिसोड़े यारो सियारो अची वियो ॾिसोड़े यारो सियारो अची वियो भाकुर पाइण जो वारो अची वियो ॾिसोड़े यारो सियारो अची वियो भाकुर पाइण जो वारो अची वियो सीने लॻाए सवड़ कुआरा सुता हला चओ चओ सीने लॻाए सवड़ कुआरा सुता सगरनि लाइ प्यारो अची वियो ॾिसोड़े यारो सियारो अची वियो दिसंबर जी ही रात ॾिघेरी ख्वाबनि जो बसकारो अची वियो ॾिसोड़े यारो सियारो अची वियो जैकेट टोपी ही वास्कोटी टोपी ही वास्कोटी हर तरफ़ अजब नज़ारो अची वियो ॾिसोड़े यारो सियारो अची वियो अकेले कीअं मुंद गुज़रे मोलाई अकेले ही कीअं मुंद गुज़रे मोलाई ज़ालिम मुसलाए भलारो अची वियो ॾिसोड़े यारो सियारो अची वियो भाकुर पाइण जो वारो अची वियो हाणे असांजे स्टूडेंट नशस्त्र पुॼाईंदे पंहिंजे सीए शायर पढ़ना थी मां सॼे सिंधी ॿोली जे ख़ूबसूरत शायर ख़ालिद राइटर खे संदसि स्टूडेंट सां मां सॼी त उहो जीअं पंहिंजी शेर पेश करे नए शेर ॾे वई त कंहिंजी न थींदी नए शेर ॾे वई त कंहिंजी न थींदी असांखे छॾे वई त कंहिंजी न थींदी असां मस्त माण्हू असांजी फ़क़ीरी असां मस्त माण्हू असांजी फ़क़ीरी गमन में करे वई त कंहिंजी न थींदी ख़ालिद राइटर वारी तारीफ़ हकीकत मां त ये मुशर ॿुधण आयो हुयुसि
दोस्तनि जी मोहबत आहे इसाक साहब जी महिरबानी आहे ऐं मूंखे अॼु ख़बर पई त इसाक समीर साहब सिंध यूनिवर्सिटी में छो ज़रूरी आहे नदी मिठी आहे सलम मिठी आहे मौसम वेठा असमाई को प्राउड नज़म याद हो होता के शेयर किया तो अभी से 12 जो मसीह मरियम दिल गरीब देश तोले जोड़ियो काठ महीने मासरे मरियम दिल गरीब देश तोले जोड़ियो काठ महीने मासरे दिल जे शीशे जे अॻियां आम थी पत्थर ॾिसो मरियम दिल गरीब देश तोले जोड़ियो काठ महीने मासरे दिल जे शीशे जे अॻियां आम थी पत्थर ॾिसां अज तुझे लाए की ख्वाब में खंजर ॾिसां अज तुझे लाए की ख्वाब में खंजर ॾिसां मां विहाणे हेठि हेठि हिकिड़ी बाती थी रखां तूं त बम बेनियाज़ तुझे लाए थी निंड मां छिकी उठां हिकु ख़ुदा जे ॿार लाइ कलीसा जे करीब लुट पंहिंजा थी रखां सोच जा रस्ता सवे जाग जा जोखा सवे भाग जा कुझु मरहला दोस्त कुछ हमनवा दुश्मन जा तू बदू शहर में दस्ता सवे मुनसिफन जा फैसला तख्त ही तख्ता सवे तू त अबम बेनियाज़ तुझे लाए थी निंड मां छिकी उठां मूं जहिड़ो मासूम हिकु मूं जहिड़ो मक़तूल खे तन भरियो दातार जो या भरियो मसूल खे छा मुक़दर पुट जो छा मुक़दर माउ जो केरु माफ़ी जो भला ही सदो अनियार जो छा मुक़दर पुट जो छा मुक़दर माउ जो केरु माफ़ी जो भला ही सदो अनियार जो हिकु तरफ़ को नासरा ॿिए तरफ़ हिकु ॿार हो हिकु तरफ़ हिकु माउ हुई हिकु तरफ़ हिकु प्यार हो ऐं ज़माने जे अॻियां हिकिड़ी चुप हुई माउ जी हिकु गोयाई ॿार जी हिकु तरफ़ इल्ज़ाम हो हिकु गवाही ॿार जी हिकिड़ो पैगंबर हुयो ऐं संदसि हिकु माउ हुई पेट पंहिंजे मांझणे पुट पंहिंजे के शहीद माउ कहिड़ी थी करे पेट पंहिंजे मांझणे पुट पंहिंजे के शहीद माउ कहिड़ी थी करे मूं मुक़दर पुट जो सोच पंहिंजी में लधो मूं जहिड़े मासूम खे उन जे जोबन जो सॼो लाश लखपत रत में पंहिंजे ख़्वाबनि में खयो हू ॿारनि जो मसीह हर मसीहा जान जो हू त पैगंबर हुयो इश्क जे ईमान जो मां त मुजरिम माउ आहियां मूं भला छा छा कयो हू त ॿारनि जो मसीह हर मसीहा जान जो हू त पैगंबर हुयो इश्क जे ईमान जो मां त मुजरिम माउ आहियां मूं भला छा छा कयो मूं त ईसा खे ॼणे ॾोह दुनिया जो कयो महिरबानी न कोई गम न कहशे जी कमी हुई अखियुनि जी रुचरी तपशब नमी हुई खुमारियल ॻोठ जे पोइ पहर धारे नशीले माक जी चौदिस नमी हुई प्यारे उस्ताद मोहतरम मूंखे अॼु ख़बर पई आहे त साईं जी शाइर बि आहिनि हालांकि साईं त असांखे वेदांती ऐं क्लासिकल शाइरी पढ़ाया आहिनि और इहा ख़बर आहे त साईं पाण बि शाइर आहिनि डॉक्टर मक़बूल बुखारी हमारी भरपूर तारीफ़ साझा कयो साईं जा साथ में सुनो पढ़ंदसि मेरे मैदान के तरह मुंहिंजो दामन मुख़्तसर हो टेक तुंहिंजा बेगरा हा मुंहिंजो दामन मुख़्तसर हो आयो ज़िंदगी उछले छॾियो मूं सां अहिड़ा मुख़्तसर हो डॉक्टर मक़बूल बुखारी ये वक्त जो मुख्तसर नशा और दूसरी दुनिया के जो शायर और हादसा के तौर पे उन्हें साइड का मेरा रखा है बेटा जितने आप ये चार नाले दो उधरे तो बाकी भाई जो छोड़ो छोड़ सिटों जो भाई नजम जो उधरे तो बाकी आकाश में सखी केदो मन खुशादा उधरे तो पखी आकाश में सखी केदो मन खुशादा चपन चपन थे ॾिठो जो चखी केदो मन खुशादा मुर्तदे गुल के हुन वठी छॾियो रखी केदो मन खुशादा हिकिड़े आज़ाद नज़म मुख़्तसर ख़्वाब पागल था
ख्वाब पागल पालवन रोज अथवा मुखे जाहन तुझी ध्यान में रहन ऐ सुबह की रोशनी चमकी उसे थी जैन बन की रोशनी चमकी उसे थी जैन बन ख्वाब था भोली वजन केर तो जाने यो ख्वाब भला किस्सा वजन ख्वाब भला किस्सा रहन हिकिड़ो छाकाणि त असांजो फाइनल ईयर जे शागिर्द जिन खे प्रोग्राम मुशाइरो करायो आहे ऐं उनजी हाणे मोकिलाणी बि आहे शोबे मां त उन हवाले सां हिकिड़ो दुआया नज़म आहे खुशबू खुशबू माणियो हर पल सुरहा सुरहा लम्हा खुशबू खुशबू जीवन सारो टहकन सां गूंजे सारी हयाती सुरहा सुरहा लम्हा खुशबू खुशबू जीवन सारो टहकन सां गूंजे सारी हयाती हीअ हयाती ॼण को गुल जो वास बणिजे इश्क खतूरी जीवन लम्हा मेहंदी हथरनि जी खुशबू ऐं बाहुनि में चूड़ियुनि जो फुटको ऐं गज ते टुक जो भत भरनि ऐं अखियुनि में सुरहनि सुरहनि सातुनि जो लम्हा साथ खणनि अहिड़ो जीवन माणियो साथ साथ सुरहा सुरहा सपना माणियो खुशबू खुशियूं गुल समूरो बणिजे जीवन सारो वहांजो बहकियो टहकियो महकियो अमीशन सुरहा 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 खुश रहोसन सुरहा सुरहा खुश रहोशन हाणे मां सॾे ॾींदुसि सिंधी शोबे जी असांजी मैडम रेहाना नज़ीर साहिबा खे त उहे अचे ऐं पंहिंजो शेयर पेश करे अॼु असां मुशाइरो कयो त असांजा सभु उस्ताद शाइर थी विया सो मां खे सॾींदुसि अज़र खां पाण आवारा असांजो पंधु अॻिते आहे उहे साखी अथी चारा असांजो पंधु अॻिते आहे पुछी छा थो असां खां तूं असांजे माग जो साईं रही वेझो अथई तारा असांजो पंधु अॻिते आहे मैडम रेहाना नज़ीर मां का शायरा त कोन आहियां पर मुंहिंजो हिकिड़ो नसरी नज़म आहे जेकॾहिं मूंखे घुरायो वियो आहे त मां तव्हांजे नज़र कयां थी जीअं त मुंहिंजो वास्तो सीता सां आहे सीता नंढी असांजे ॻोठ जो नालो आहे त उन जेका नाले हेठि मूं लिखियो आहे ए सीता जी छोकिरी निटण उस में खिर मेड़ींदी पलाल जूं मूड़ियूं ठाहींदी रस्ते तां कावा मेड़ींदी माण्हुनि जा राया मेड़ींदी हीअ छोकिरी कर्ज़ सुधरंदी सभिनी भली लिखी वठो पोइ उहा अॻिते वधंदी हलंदी वई पंहिंजी निराली दुनिया जोड़े माण्हुनि सां सभु रिश्ता तोड़े हलंदी वई हिकु ॾींहुं हिन स्कूल जे भित ते पंहिंजो निरालो ॾेढ ॾिठो वॾा वाला वणंदड़ पाचो हिकु नओं अहसासु पचियो जंहिं जज़्बनि खे नई जोत ॾिनी ऐसी तव्हांजी छोकिरी भितियुनि ते तस्वीरूं ठाहिण ड्राहिण निमुनि जे तारियुनि में लुॾण किरण उथण जगमग जगमग चंड सितारा हिन जा नंढड़ा ख्वाब हा सारा पर हिकिड़े ॾींहुं छा थी वियो नंढड़ी छोकिरी वॾड़ी कई वई शींहं कुल्हे ते चाढ़ी वई ख्वाबनि ख़्यालनि जज़्बनि खे हिकु तेज़ वाकिरो लोड़े वियो ज़िंदगी रुख मोड़े वई ऐं दरंदगीअ खिली चयो मां तुंहिंजो हाण मुक़दर गुलनि सां तूं घणो खेॾीअ हवा में तूं घणो झूमीअ हाणे तोखे लुछणो आहे मूर न तोखे सारा ख़्वाब टही विया तो वारीअ जो कोट ॾियो हो जंहिंखे हवा उॾाए वई जंहिं सोभ ॾिनी रीतुनि रस्मुनि खे
ऐं ज़िंदगीअ खे हाराए वई। पोइ बि सीता जी छोकिरी अॼु बि साहु खणे पई। हर रोज़ घुरे हर रोज़ ठहे पर वारीअ जा घर ठाहे पई, पर वारीअ जा घर ठाहे पई। बटे गीत वारम बटे दीप वारम, बटे गीत वारम बटे दीप वारम, बटे फूल हारम तंगी आजिया में। आने वाला जी जैसे जदीद सिंधी बोली जो फुर्सत शायर नामियार नकाद मौकरक असले प्यारो उस्ताद मोहतरम डॉक्टर फयाज लतीफ़ साहब सदस्य सदर साहब मजीद सरापा सुंदरता सखिए जो अखियों, सरापा सुंदरता सखिए जो अखियों, कवि जी कविता सखिए जो अखियों, ककर संद साहिर सितारा कतियों, नियारा न्यापा सखिए जो अखियों। डॉक्टर फयाज लतीफ़। सदा ख्वाब नेणे बखियूं बसतरीन, सदा ख्वाब नेणे बखियूं बसतरीन, असां तुझो तुंहिंजो अखियूं बसतरीन।